जरूर छै कि दिल में दया एते सखी बहिन सब के गे। हे गे कोई हाँ गुरु बाबा। सखी बहिन सब के दिल में दया एते जरूर छै कि एक चुरू ये दुर्बल भैया के जल पिएते। कोइली हाँ गुरु बाबा। से नहीं ते चल कोइली सखी बहिन सब से हाथ जोड़ के विनती करबे कोइली कि एक चुरू ये दुर्बल भैया के जल पिएते। आगे बाईना ए हो बहुत गम के चवने घस को राजो। आगे एक चूरू एक दुर्बल भैया के दी है। या बाकी या इनारा पर है एक बार बहिना। ए आगे बाहिना आगे का चूरमा मिया के आगे हमारा पिता भी है। हाथ दूरा बालक भैया के एक बार। ए हो ओने घस को ने कनका बहुते माँ के चतो होते पिल्लू गिर जतो होते हो। सखी बहिन सा हाँ ए के बहिन सा हाँ एके हमरे सन के भैया तोरो घर भर हेतो गे। ए हो हमरे सन के बहिन तोरो घर में छ। बात सच छिए बहिन बहिन सा। हाँ आय हमरा से भगवान बेमुख भेलैये। एके पैन के पैन भर भर बहिन सा भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण केलकैये। ए हो से केहन करम कलह कि एहन जवानी उम्र में भेलो। सखी बहिन सा हाँ बहिन सा हाँ एके भगवान के भक्ति करे में कंचा गलती के लिए सखी बहिन सा भगवान कंचा गलती के ते बड़का सजा देलकैये बहिन सा। हाँ भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण केलकैये बहिन सा। हाँ यन जल के कया छिए यन ले जो तो जल ले कमल सुख रहलिए ए हो बहिन सा। तू पानी पियल चाहे छो। हे के पैन के पैन भरमी बही हाँ जब ये जो घटिया इनार पर ई दुर्बल भैया मर जेतो जाने छी तोरा सबके की हेतो की तोरा सबके ये जो घटिया इनार पर दुर्बल बोध लाग जेतो। ए हो हे गे तोरा नाक में कोरोना घुस जतो ने हने आब के तोरे नाक में घुसतो करोना। ई त पानि मांगे छौ पिए ले। बहन जी पिला दही। किया तू नहीं पिएबी? हमें नहीं पिलेबो। एक ये हमरा दया लागे छौ, पिया दै छियौ। बाबू देखैये में एते टा के छगड़ा दया कते लागे छे। ठीक छे बहन जी पिला दही। ठीके छै। बहिन आ हाँ बाबा। हे हे के पैन भरनी बही। हाँ बोलो सरिया। जल्दी से ई दुर्बल भैया के जल पिला दो। कुत्ता पला देने छौ। बहिन सब हाँ। हे के पैन भरनी बही। हाँ। यन जल के कया किए यन ने जो जो जल ने कमल सीख रहलिए। ए हो दुर्बल में साफी। एक एक चूरू के जलवा पैन के पैन भरन पिलई है के दुर्बा भैया के। ए हो तोरा पियई हो जलवा। दुर्बल पियई हो पकिया नारये। एक जाल बीना के मनबो पैन के पैन भरनी मारबो तो घटिया इनार पर के। तू पानि पीबहो। बहिन सब हाँ। जल्दी से ये दुर्बल भैया के जल पिला दे। एगो बगल जा बैठियो, हम पिया दै छियो। एगे की करबी, तू नहीं पिएबी? नहीं पिलेबो। ठीके छै। आ आत भारी ये। ए बहन जी कौन जवाब रानी माँ के देवी बहन जी? हमे कहे रहियै उ ललका बाबा के गप ए गे। हाँ बहन। कि जमीन त सर्दिया नहीं गेलै, आंचल जोड़ के देखी ते बन जाइ छै कि नहीं। आ आतया चला। ए एगे पानि कहाँ छै गे? एगे लागै छै इएह आगे कोरिया के जलदी से पीला भी है बहिनिया, सुरवा लगे भैया पीला भी है। दी है बहिना के दुरवा भैया के जलवा के बहिना। एगे ई कोरिया के लागै छौ, पाप लागि गेलौ यौ। तू सही कहली नहि पियाबै ले। बहिन सा हँ हँ। ए के बहिन सा हँ। यन जल के कया छिए यन ले जो तो जल ले कमल सूख रहलिए। अरे कोरिया, अरे तोहरे रे पापा सा गगरी रे सुखलई असुकिए गेलई रे कोरिया। अरे कोरिया आगे किया बोल बोलई जय, बोली के तू बोलिया बोलबे करै छै गे बहिना। हे रे घिनौनमा रे, कोन कुकर्म का के इनार पयले कि तोर पाप बिसा गेलै इनार के जल, इनार सूखि गेलै। रे कोन देवी देवता के सेवे रहे कि ये भरल जवानी में कोर फूटि गेलो। बहिन सा हे हे के बहिन सा। हाँ घिनौनमा। निके देवी देवता का सब रहिए गे। रे घिनौनमा, बहिन ने कहतू तोरे पाप से इनार के जल इनार सूखि गेलै, गगरी के जल गगरी सूखि गेलै। सखी बहिन सा हाँ। आय हमरा से भगवान बेमुखिए बहिन सा। ये दुनिया संसार में हमरा लाके सब दुश्मन मुदे भाग लइए बहिन सा। हाँ घिनौनमा। जब ई दुर्बल भैया के जल ने पिएले। रे घिनौनमा, जल्दी से इनार से निकल जो, नहीं त मार कोरा से पीठ बुखार लेबो। बहिन सा। बहिन नहीं कह पपिया हमा। बहिन सा जब ई नार पड़लिए आशा लगा के की जाइ छियै सखी बहिन सबसे अर्जी विनती करबै जरूर छै कि दिल में दया एतै, लेकिन तोरा यार के त लागै छै कि सखी बहिन सा इनार से निकल जो, कथिल माथा खराब करे छी? हे गे, तोरा सबके दिल में दया माया नै छोगे। बहिन सा जब ई दुर्बल भैया के जल नहीं पिएले, लेकिन ई बता कि तोरा सबके की भेलो? जे ई दुर्बल भैया के एहन सब बात बोले छै और गारि दै छै। की कहली? बहिन सा तोरा सब के ई छौ घटिया इनार पर की भेलो? रे घिनौन इनार के जल इनार सूख गेलै, गगरी के जल गगरी सूख गेलै कोढ़िया। बहिन सा हाँ। हे के बहिन सा।